जय जोहार संगवारी हो, मैं धनेश्वर साहू। मैं आज बेसिकली अपन इंट्रो दे बर ये वीडियो ब्लॉग बनात हव, काकि मैं काफ़ी दिन से ब्लॉग बनात तो हव, लेकिन आप मन जानत नहीं कि मोर नेम का हरय, कहाँ से रहिथव, का बनात हव, का करथव। त मैं आज यही सब के बारे में बात करहूँ। त सबसे पहली मैं अपन नाम बता देथव। मोर नाम हरय धनेश्वर साहू अउ मोर निक नेम हरय पिंटू साहू। इंस्टाग्राम में मोर एक ठन आईडी हवय पिंटू साहू वाले, लिंक डालहूँ, सब्सक्राइब, फॉलो कर लूहू आप मन। अउ बेसिकली मैं हा अभी इहाँ रहिथव लखनऊ म। त हमन हरन तो छत्तीसगढ़ के, लेकिन कवर्धा म हमर गांव हवय छत्तीसगढ़ में, अउ हमन इहाँ लखनऊ में रहिथन। काकि बचपन से मैं इहें हवं, इहें पढ़े लिखे हवं, लेकिन छत्तीसगढ़ से मोर बहुत लगाव है, त मतलब वहीं से रिलेटेड कंटेंट बनात रहिथव मैं, वहीं से रिलेटेड ज़्यादा इन्फॉर्मेशन रहिथे मोर पास, कुछ भी हो, त मैं ओकरे से रिलेटेड ब्लॉग बनात हव, रील्स डालत रहिथव आप मन के बीच। अउ आप जेन जेन मन ह मोर वीडियो ब्लॉग वगैरह जेन भी देखथा, आप मन मोला एक बार जरूर कमेंट करके बताओ कि कैसे लगथे आप मन ला मोर ब्लॉग हा, कैसे लगथे मोर वीडियो हा, ताकि मैं ओला अउ इम्प्रूव कराऊँ, अउ एकदम अच्छा से बनाए के कोशिश कराऊँ। अउ रही बात मोर फैमिली में, त फैमिली में हमन पाँच झन हवन। मोर सिस्टर हवे एक झन, वो पहले यूट्यूब में बनात रहिस हे, ओकर पता नहीं 14 लाख वाख हो गे रहिस हे सब्सक्राइबर, अभी भी हवे चैनल ह ओखर। खैर, अभी मोनेटाइज नहीं होए ओखरो ह कुछ, वो मन पढ़ाई लिखाई करत हे। अउ अभी फिलहाल मैं ह अपन पढ़ाई पूरा करत हव। मैं ह अपन 10वीं 12वीं पूरा यहीं से यूपी बोर्ड से पास करे हव, अउ मैं ह यहाँ बनारस हिंदू यूनिवर्सिटी से अपन ग्रेजुएशन पूरा करत हव। ये मोर लास्ट ईयर हरे, एक महीना बाद कॉलेज तक खत्म हो जाही, ओकर बाद फुल टाइम यही चलही कंटेंट बनाना। पूरा ब्लॉग बनाहूँ आप मन ला, जैसन आप मन पसंद करू वैसने टाइप के। यही सब हवय मोर बारे में, अउ का बताऊँ। मैं इहें लखनऊ में रहिथव, जैसे मोर कॉलेज खत्म होही वैसे शायद मैं छत्तीसगढ़ में रहे लगहूँ, या फिर जो भी है वहीं पढ़ाई आगे के करहूँ। आप मन के बीच ब्लॉग बनात रहिहूँ, त मोला चैनल ला सब्सक्राइब करो अउ सपोर्ट करो भाई, फुल सपोर्ट होना चाहिए। अगर आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगथे त देखे करो, सब्सक्राइब करे करो भाई चैनल ला। धीरे धीरे करके 1000 होइस हे आप मन के हेल्प से, बहुत सपोर्ट करत हव आप मन, फिर भी सपोर्ट ला अउ बढ़ा के रखव ताकि जल्दी ग्रो होवा, अच्छा अच्छा कंटेंट बनाए के मौका मिले। बहुत मोटिवेशन मिलथे त ज़्यादा एकदम मन से बनाए के मन करथे यार, समझे करो थोड़ा। अब मैं कोशिश करहूँ लगातार वीडियो वीडियो कंटेंट वेंटेंट बनाए के, जैसे मैं पहली कहीं जावा या फिर कहीं घूमे उमे जावा तभी बस बनात रहे हूँ ब्लॉग, कभी कभी वो भी हिंदी में बनात रहे हूँ, लेकिन अब कोशिश करूँ कि मैं छत्तीसगढ़ी में ही बनाऊँ, छत्तीसगढ़ी में आप मन पसंद करहू, जैसे आप मन पसंद करहू वैसने बनाहूँ मैं हा। अउ मोला जरूर बताए करो भाई एक बार कि तुमन ला लगथे कैसे, हिंदी में बना दो, छत्तीसगढ़ी में बनाओ, ते हिसाब से मैं अपन कंटेंट बनाहूँ। अउ आप मन ला जैसे पसंद है वैसे बना के देख कोशिश करूँ। जैसे कि आप मन पहली, मोर दूसरा वाले चैनल रहिस हे मिनी ब्लॉग्स वाले, पहले ओकर नाम दूसरा रहिस हे मिनी कॉमेडी शो, त ओमा आप मन देखत रहे हो मोर 4 साल पहली के वाइन्स वाले कॉमेडी वीडियो बनावा, काफ़ी पसंद करो आप मन हा। काफ़ी फेमस वीडियो तक है डॉक्टर बाबू वाले, भैरा काका वाले, बहुत देखत रहे हो आप मन हा। त कहू कमेंट करू, रिक्वेस्ट करू, त वैसे भी कोशिश कर सकथन, लेकिन वो 4 साल पहले बनात रहे स्कूल कॉलेज, स्कूल के टाइम में जब लॉकडाउन चलत रहिस हे, अब टाइम ही नहीं मिले भाई, कॉलेज चल देन, त कॉलेज ले पढ़ाई लिखाई दुनिया भर के काम से टाइम ही नहीं मिला, तो ओखर बर काफ़ी टाइम लगथे लिखे में, बनाए में, शूट करे में, एडिट करे में बहुत ज़्यादा टाइम लग जाथे, अउ अकेला से उतना ज़्यादा पॉसिबल नहीं है। तेखर सेती मैं ब्लॉग बनाए ला, डाले ला चालू करे हँव। आप मन से उम्मीद हवय कि आप मन पसंद करू अउ मोला आगे बढ़ाऊ। त सब ठीक है, अउ आप मन हा कैसे हो तेला बताओ।